अगर आप भी चाहते हैं बिट्टू मलंगिया इंटरटेनमेंट का ऑडियो वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें। अपने सब सुन रहा छी बिट्टू मलंगिया एंटरटेनमेंट के भैया के बारात नच लगले हमरा साथ हमरा नहिया में सहित गेले भैया के साली बैठ गेले भैया के बारात नच लगले हमरा साथ हमरा नहिया में सहित गेले भैया के साली बैठ गेले डीजे शिव नारायण सीतामढ़ी डीजे शिव नारायण सीतामढ़ी अखन अहाँ सब सुन रहल छी मलंगिया रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। जब प्यार भेले हई जी हार भेले भैया पूज गेले बात हंसिया मजाक में हमरा तो है शादी को दे बबो करे साथ। जब प्यार भेले हई जी हार भेले भैया पूज लई सब बात हंसिया मजाक में हमरा तो है शादी को दे बबो करे साथ। हमरा बतावई खुद समझावे है लाइट तकने बैठ गेले भैया के साली बैठ गेले भैया के बारात नच लगले हमरा साथ हमरा नहिया में सहित गेले भैया के साली बैठ गेले डीजे शिव नारायण सीतामढ़ी डीजे शिव नारायण सीतामढ़ी भैया के साली अखन अहाँ सब सुन रहल छी मलंगिया रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति। हे पापा देख लड़के जब शौक भेले हमारा लागई बहुत डर ओकर हबीना हमारा रे भाई होइया नहीं सवार। पापा देख लड़के जब शौक भेले हमारा लागई बहुत डर ओकर हबीना हमारा रे भाई होइया नहीं सवार। भेले साथ फेरा देखले ओकर केरा हमरा कोरा में बैठ गेले भैया के साली बैठ गेले भैया के बारात नच लगले हमरा साथ हमरा नहिया में सहित गेले भैया के साली बैठ गेले डीजे शिव नारायण सीतामढ़ी डीजे शिव नारायण सीतामढ़ी। अभी आप सुन रहे हैं तेनवाही से माँ दुर्गा म्यूजिक की प्रस्तुति। बदिन प्रेमी कर लगलई वो करे से पहचान राजा रवाना जयकांत को हई भोगल छै जवान। बदिन प्रेमी कर लगलई वो करे से पहचान राजा रवाना जयकांत को हई भोगल छै जवान। कृष्णा कौन होइया मन तो ओकर सैया चुमा लक देह में सट गेले भैया के साली बैठ गेले भैया के बारात नच लगले हमरा साथ हमरा नहिया में सट गेले भैया के साली बैठ गेले। presented by Bittu Malangiya Entertainment।